दीवा दे दिलखिन भर खाचा, हम तो बिहानिए जाके पहुँचा देबै। आ कह दिलन कि ना लइए औरत तर हमरा हमरा तर ओकरा माथा पेची करे लगी। लाओ गुरुबहन जे ना लइए हमरा माथा पेची करे लगी। अब का कहलन कि ए भैया जे हमरा तनी सा ले ले चला ना। कहलन बहिनिया, कहलन ए बहिनी ना जा, तोरा इतना बढ़िया घर महादेव दिलखुना तो काहे ला जेबा हमरा ही, ना जा ना भैया हम जैबो, हम चले, हम जैबो या चलबो, हम रहबो ना भैया, हमरा ले ले चला। अब जाए थे न बेचारी वैसी दौरा बांध करके जाए थे वापस नैहर धारे लगे अपन भौजाई के। तब देखलक ना गुरुबान की नंदिया यार ले ओने रोडवा गलिया में ठप दनी केवड़िया लगा लेलखिन ऐसे फटाक दनी। अच्छा अच्छा। आ घरवा में नुक गेलखिन, ओ आ सरवा वाला रहे दरवाजवा खुले आ ई घरवा वाला केवड़िया लगा लेलखिन। त आई भैया भौजी कहीं गेलखिन, भैबो तो जौरही आ रहल त भैबो का जानो, भौजी कन्हू गेल हथिन भैया जे हम जाइ जे भौजी के कह देमू कि सोनमा वाला दीवा काहे लगी देलखिन भर खाँची हमरा। अब कही थे ना कि हमें पगला गेलियै कि हमर नंदी पागल हो गेलक के, हम देलियै ल माटी के दिया भर खाचा, आ ई नंदिया हमर कही थे कि सोना के दिया। झब से केवड़िया खोलखिन गुरु बहन ऐसे करके कि अब दौड़वा के देखे लगलखिन। तब फिर दौड़वा में सोनमा वाला दीवा आइए हलै, नंदी धरे गेबे कलखिन। तऽ कहलखिन ना, तब देखलखिन तब हो जाइया कहलखिन कि हमरा माफ करा जे हम तो गलत मने माफी के लायक नहीं है, लेकिन फिर भी हमरा माफ कर देहूँ। तऽ कहलखिन ना कि हम माफ का हम भगवान हो रही है। तऽ कहलखिन कि याद करब भौजी 3 गो बात वही कह रहे हैं कि मैयो मारी गेलथुन जी भौजा बाबू मारी गेलथुन बाबू मारी गेलथुन जी कि लाला का मिर्चाइया ना भौजो लगाइला लऊ बटना ना जी हरियारा का मिर्चाइया ना भौजो लगाइला लऊ बटना माना जी कि फटली गुदारिया ना भौजो कैला लमर बियाहवा ना जी कि फटली गुदारिया ना भौजो कैला लमर बियाहवा ना जी कि याद करहु ना भौजो ये होती न गो बतिया ना जी कि याद करहु ना। प्रेम से बोल दे हर हर महादेव की जय, मैया पार्वती की। प्रेम से बोल दे।